अरे वो कहले रहती तो हम आके धो दिले रहती सारा कपड़ा, धो के पसारियो दिले रहती। अरे ना, ये तो हमार काम है। अरे राउर काम है, मानव देखी मानव के ई फर्ज है केहू के सेवा कईल, सहयोग कईल। बाप रे बाप, बहुत मुश्किल नहीं खे हमरा लेखा आदमी मिलल। मिल तो गईबे कईल बानी, खाली तनी रजिस्ट्रेशन बाकी बा। जय भगवान जय भगवान। कहत रही कि रउआ बहुत सुंदर आदमी बानी, एकरा मतलब कि मामला हमार पॉजिटिव जाता। ए साला ये अगर मर्दानवे साला किरपिन बाटे साला, हाथ न बतावा काम धाम करे वाली मेहरारू के और जैसे डॉक्टर खेने वेने के दे फलाना वेना रे चीतिया साले कुकुर कहीं का। तू जाना खाली 6 महीना हमारे राज रही है, जे हमारे राज रही, फेंकुए राजा रही है घर के, बिल्डिंग के, मकान के। हेलो हे सामने से कहे के हिम्मत तो पड़त नहीं खे, मौका पाके आई लव लेटर दे दे, आ जहाँ देनी बस होने से अब लिखी सोचती श्री लिखी फेंकू पेंटर के ओर से मैडम जी के प्रणाम। लिखता हूँ खत खून से स्याही न समझना, अब मरता हूँ तेरे याद में, जिंदा ना समझना। मैडम जी हम बस रउआ घर के चमकाव तानी, खाली रउआ खाती। ओह बहुत गाड़ी ना दे के, ओह कुकुर साले गाड़ी दे दी का उस साहबवा के। ओह कुकुरवा खातिर ना बस रउआ हमरा दिल में घर